This program is sponsored by Shama Banaspati and Cooking Oil, Viz Wash, Gulistan Property Marketing, SM Foods, Volca Foods International, Muslim Group of Schools and Colleges, Al Kareem Builders, and Al Ghafoor Beverages. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मक्स स्पेशल में डॉक्टर सईद अहमद सईदी पंजाब यूनिवर्सिटी लाहौर से आपकी खिदमत में हाजिर है। आज हम गुफ्तगू करेंगे हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ रज़ी अल्लाह अन्हु और नुकूश सीरत। हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ रज़ी अल्लाह अन्हु उन खुश नसीब लोगों में से एक हैं जिन्हें रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अशरा मुबशरा में शामिल फरमाया। अशरा मुबशरा वो मुक़द्दस नफूस हैं जिन्हें एक ही नशिस्त में रिसालत मआब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बारी बारी जन्नत की बशारत अता फरमाई। और दिलचस्प बात ये है कि हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ रज़ी अल्लाह अन्हु ही उस हदीस पाक के रावी हैं। हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ रज़ी अल्लाह अन्हु ने कमोबेश 30 साल की उम्र में इस्लाम कबूल किया और हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह अन्हु की दावत इस्लाम देने पर इस्लाम कबूल किया। ये एक दिलचस्प पहलू है। और इसमें दूसरा दिलचस्प पहलू ये है कि 5 शख्सियात अशरा मुबशरा में से ऐसी हैं जिन्होंने हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह अन्हु की दावत पर इस्लाम कबूल किया। यानी 10 टोटल अशरा मुबशरा हैं, उनमें से 5 हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह अन्हु के माइल करने की वजह से इस्लाम की तरफ माइल हुई। हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ की जो कुनियत है वो सिलसिला नसब आगे जाकर रिसालत मआब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मिल जाता है। वालिद का नाम औफ है, वालिदा का नाम शिफा है। और ये वो खुश नसीब ख़ातून हैं जिन्हें सबसे पहले रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को विलादत मुबारका के बाद अपने हाथों में लेने का शर्फ हासिल हुआ। और इन्होंने कुछ चीज़ों का मुशाहिदा भी किया विलादत के वक्त, जिस तरह नूर का उतरना, ख़वातीन का आना और मुख्तलिफ़ इस किस्म के मुशाहदात जो विलादत नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वक्त थे, इन्होंने किए। आपका कबीला ज़ुहरा इब्न किलाब की निस्बत से जो है वो बनु ज़ुहरा कहलाता था। अब्दुर्रहमान के वालिद भी ताजिर थे और इनके वालिद औफ जो हैं वो हज़रत उस्मान के वालिद अफ़ान और फ़ाके बिन मुगीरा जो खालिद बिन वलीद के चचा थे, तिजारत की गर्ज से यमन गए। रास्ते में बनु जुज़ैमा ने हमला किया और औफ और फ़ाके को कत्ल कर दिया। उस्मान, अफ़ान और अब्दुर्रहमान बच गए। अब्दुर्रहमान इब्न औफ रज़ी अल्लाह अन्हु का पहला नाम जो है वो अब्दुल काबा था और एक रिवायत के मुताबिक अब्दे अमर था। नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनका नाम तब्दील करके अब्दुर्रहमान रखा। और ये रिसालत मआब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मामूल था कोई ऐसा नाम जो जिससे गलत फ़ाल ली जा सकती थी या जिसमें सेल्फ एप्रिसिएशन का पहलू पाया जाता था, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उसे तब्दील फरमा देते थे। मसलन एक नाम था, एक शख्स आया, आपने पूछा आपका नाम क्या है, तो उसने कहा मेरा नाम साब है। अब साब, स्वाद, ऐन, बा, इसका माना होता है सख्ती। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया ला बल सहल, आपका नाम साब नहीं है बल्कि आपका नाम सहल है। तो चूँकि अब्दुल काबा में या अब्द अमर में अब्द बंदे को कहते हैं, तो किसी की तरफ बंदगी की निस्बत तो अल्लाह के अलावा ये शरन जो है वो महमूद और मुस्तहसन नहीं है, इसलिए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आपका नाम अब्दुर्रहमान रखा। और फिर एक और पहलू ये है कि आप अस्साबिकून अल अव्वलून में शामिल हैं। ये भी एक बहुत बड़ी फजीलत है। कुरैशी नसब है और हिजरत से 44 साल पहले आप पैदा हुए। और ये भी एक पहलू बड़ा दिलचस्प है
कि शुरू ही से पाकीज़ा नफ्स इंसान थे, अपनी सलामत रवि की बदौलत ज़माना जाहिलियत ही में भी शराब से ये गुरेज करते थे और छोड़ दी थी। और हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ की जहाँ और निस्बतें हैं, उनमें से कुछ निस्बतें ये भी हैं कि आपने 2 मरतबा हिजरत फरमाई है, और जब मदीना तैयबा में इन्होंने हिजरत फरमाई तो एक बड़ा दिलचस्प पहलू सामने आता है, और वो ये है कि मदीना तैयबा में जब ये गए तो हज़रत साद बिन रबी रज़ी अल्लाह अन्हु एक सहाबी थे, उनके साथ हुज़ूर अलैहिस्सलाम ने इनकी मुआख़ात कायम फरमाई। और हज़रत साद बिन रबी अंसार के बड़े मालदार सहाबी थे, तो उन्होंने अपना आधा माल इनको पेश किया, और 2 बीवियां थीं, और फरमाया मैं एक को तलाक दे रहा हूं, आप दोनों को देख लें, जिसे आप पसंद करते हैं मैं उसे तलाक दे दूंगा, आप इद्दत के बाद उससे निकाह कर लें। तो हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ रज़ी अल्लाह अन्हु ने शुक्रिया अदा किया और साथ बाज़ार का रास्ता पूछा, और ये बाज़ार में गए, और देखते ही देखते अल्लाह ताला ने इनको इतना मालदार किया, इतना मालदार किया, एक एक दिन में 500-500 घोड़े और 1500-1500 ऊँट जो है वो अल्लाह के रास्ते में कुर्बान कर देते थे। ग़ज़वा तबूक में खुसूसी तौर पर ये पेश किया, ये आगे हम आपकी खिदमात के हवाले से अर्ज़ करेंगे। तो अल्लाह ताला ने इनको बड़ा फ़ाम व फ़रासत अता फ़रमाया था, और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में कुछ अरसे बाद आए तो 4000 दिरहम लेकर आए। रिसालत माब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में अर्ज़ की, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये 4000 दिरहम है, मैं अल्लाह के रास्ते में खर्च करता हूँ। तो आपने दुआ दी कि जो तूने दिया है उसमें भी अल्लाह ताला बरकतें अता फरमाए, और जो तूने अपने घर में रखा है उसमें भी अल्लाह ताला बरकतें अता फरमाए। और नतीजा ये निकला कि वो दुआ के इतने असरात हुए, आप फरमाते हैं कि मैं मट्टी को भी हाथ लगाता था तो वो भी सोना बन जाती थी। ये नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दुआओं की बरकत थी। और फिर ग़ज़वा उहुद में उन साबित कदम लोगों में से एक थे जिन्होंने बावजूद अचानक हमले के जिनके कदम नहीं फिसले और साबित कदम रहे, और 22 ज़ख्म कमोबेश इनको लगे, और वहीं से इनके पाँव में और टांग में जो है वो लंग का उज़्र भी आ गया, जिसकी वजह से हल्की सी लंगड़ाहट के साथ जो है वो चलते थे। हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ रज़ी अल्लाह अन्हु ने 2 मरतबा 40-40 हज़ार दीनार अल्लाह की राह में खर्च किए, और इनकी एक कीमती ज़मीन थी मदीना तैयबा में, वो ज़मीन हज़रत उस्मान के हाथ में 40,000 दीनार में फ़रोख्त करके सारी रकम बनु ज़ोहरा जो आपका ख़ानदान था उसमें तकसीम कर दी और उम्महातुल मोमिनीन के ऊपर खर्च की। एक फजीलत आपकी ये भी है कि आप उम्महातुल मोमिनीन पर बहुत ज़्यादा खर्च किया करते थे, और उनकी ज़रूरतों को पूरा करने के लिए एक बाग था वक्फ किया हुआ, वहाँ से जो आमदन आती थी उनकी खिदमत में पेश किया करते थे। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनकी फजीलत पहले बयान फरमाई थी कि एक शख्स होगा जिसमें ये सिफात पाई जाएंगी, वो आपके ऊपर खर्च करेगा और आपकी ज़रूरियात पूरी करेगा। इसी तरीके से एक और इनकी खुसूसियत बड़ी दिलचस्प है कि इन्होंने अपने तरके में से वसीयत की कि इतने पैसे जो है वो खर्च किए जाएं, और उसमें ये वसीयत भी थी कि जो बदरी सहाबा हैं उन्हें 400 दीनार खर्च किए मेरी तरफ से पेश किए जाएं। हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु का नाम भी शामिल था, चूँकि वो भी बदरी सहाबा में, गो ग़ज़वा बदर में नहीं जा सके थे क्योंकि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बेटी बीमार थी और विसाल हो गया था। जब ग़ज़वा बदर से वापसी हुई तो उस वक्त तदफीन करके वो फारिग हुए थे, लेकिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उन्हें ग़ज़वा बदर के सहाबा में जानिसारों में शामिल किया। तो उनको हम देखते हैं कि कहा कि मेरे हर बदरी सहाबी जो है मौजूद है उसको 400 दीनार दिए जाए। हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु उस वक्त मौजूद थे, और कमोबेश 100 के करीब बदरी सहाबा हयात थे जब आपने वसीयत की। तो हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु से पूछा गया कि क्या आप भी 400 दीनार लेंगे, आप इतने बड़े मालदार हैं, ताजिर हैं? तो हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु ने फरमाया, क्यों नहीं लूँगा, ये मेरे भाई का माल है और मेरा भाई बड़ी बरकत वाला है, और उनके हलाल और पाकीज़ा माल में भी बरकत होगी, मैं ज़रूर इसे लूँगा। और उन्होंने ये वसूल की।
اور اس کے علاوہ ایک اور پہلو آپ کے اگر محامد کا اور محاسن کا جائزہ لیں تو ان میں ایک یہ پہلو بھی ہے کہ آپ نہایت زیرک، معاملہ فہم اور بہت جلد نتیجے تک پہنچنے والی شخصیت کے حامل تھے، اور یہی وجہ ہے کہ ہر موقع پر ان کو جو امیر المومنین تھے، حضرت ابوبکر صدیق رضی اللہ عنہ ہوں یا حضرت فاروق اعظم ہوں یا حضرت عثمان غنی ہوں یا حضرت علی المرتضیٰ ہوں، ہر ایک کے یہ مشیر رہے اور ہر ایک کے ساتھ جو ہے وہ سرو کیا۔ اور پھر ایک اور پہلو یہ بات بھی ذہن میں رہنی چاہیے کہ حضرت عبد الرحمن ابن عوف کو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی دعا بھی تھی، اور اس دعا کی برکت سے ہمیشہ ان کی جو شادیاں ہوئیں، یا وہ بادشاہ کی بیٹی کے ساتھ ہوئی یا وہ کسی خاندان کے قبیلے کے سربراہ کی بیٹی کے ساتھ ہوئی، تو آپ کی 1 سے زیادہ شادیاں تھیں، جن میں سے 20 بیٹے اور 8 بیٹیاں تھیں۔ حضرت عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہ کی شخصیت میں انکسار بہت زیادہ تھا۔ مالدار آدمی ہو اس میں کبر پیدا ہو جاتا ہے، لیکن چونکہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی تربیت یافتہ تھے، اس لیے کبر تو قریب بھی نہیں پھٹک سکتا تھا۔ تو ہم دیکھتے ہیں کہ انکسار بڑا تھا۔ ایک دن افطاری کا وقت تھا، کھانا لگایا گیا، مختلف متنوع قسم کے کھانے موجود تھے۔ حضرت عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہ سبحان اللہ جیسے ہی بیٹھے، آنکھوں سے آنسو رواں ہو گئے اور کہنے لگے کہ میرے بھائی مصعب ابن عمیر جب شہید ہوئے تھے تو جب ایک چادر ان کی کفن کے لیے لائی گئی تو سر ڈھانپا جاتا تھا تو پاؤں ننگے ہو جاتے تھے، اور پاؤں ڈھانپا جاتا تھا تو سر جو ہے وہ ظاہر ہو جاتا تھا، اور حضرت امیر حمزہ رضی اللہ عنہ کے کفن، سید الشہداء کے کفن کے لیے کپڑا نہیں مل رہا تھا۔ تو اتنی مشکلات تھیں، مجھے ڈر ہے کہ کہیں ہماری آخرت کی نعمتیں ہمیں دنیا میں تو نہیں دے دی گئیں۔ اور اسی طرح کئی کیفیات تھیں۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ان سے بڑی محبت کرتے تھے، کئی مرتبہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے فقر و فاقہ کو یاد کر کے رو پڑتے تھے۔ اور یہ ایک دلچسپ بات ان کی شخصیت میں یہ بھی ہے کہ آپ نے مال کو، عام طور پر ہوتا کیا ہے کہ جیسے جیسے مال بڑھتا جاتا ہے ویسے ویسے انسان کی ہوس، اقتدار کی خواہش اور لالچ بھی بڑھتا چلا جاتا ہے، لیکن حضرت عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہ کی جو شان ہے اس حوالے سے نرالی ہے کہ جب حضرت عمر ان کو خلیفہ بنانے کے لیے نامزد کرتے ہیں کہ آپ کو اللہ نے آسمانوں میں اور زمین میں بھی امین قرار دیا ہے، امن کا سبب قرار دیا ہے، اس لیے آپ زیادہ مستحق ہیں، تو آپ اس کمیٹی کو کہتے ہیں اگر آپ میرا نام نکال دیں تو میں فیصلہ نہ کر دوں کہ کس کو خلیفہ بنایا جائے۔ تو اس طریقے سے بالکل جیسے آٹے سے بال نکالا جاتا ہے، اپنے آپ کو علیحدہ کر لیا، اور یہ بے نفسی تھی، اور حضرت عثمان غنی ذو النورین رضی اللہ عنہ کا نام انہوں نے جو ہے وہ تجویز کیا۔ تو یہ بڑی خدمت تھی۔ اور جب حضرت فاروق اعظم رضی اللہ عنہ شہید ہوئے، ہم دیکھتے ہیں کہ اس وقت بھی رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے صحابی فاروق اعظم جنہوں نے آدھی دنیا فتح کی تھی، یاد رکھیں اس وقت وہ زخمی ہوئے تو انہوں نے حضرت عبد الرحمن ابن عوف کو آگے کیا تھا اور انہوں نے نماز مکمل کرائی تھی مختصر طریقے سے۔ تو ناظرین، یہ حضرت عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہ کی شخصیت کے چند پہلو ہیں جو آپ کے گوش گزار ہوئے۔ ملتے ہیں ایک بریک کے بعد اور مزید اس حوالے سے ہم گفتگو کریں گے اور شخصیت کی مختلف جہات کو ہم سامنے لائیں گے۔ ہمارے ساتھ رہیے۔ This program is sponsored by Shama Banaspati and Cooking Oil, Viz Wash, Gulistan Property Marketing, SM Foods, Volca Foods International, Muslim Group of Schools and Colleges, Al Kareem Builders, and Al Ghafoor Beverages. بسم اللہ الرحمن الرحیم۔ دوبارہ حاضر ہیں آپ کی خدمت میں، اور حضرت عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہ کا تذکرہ خیر ہو رہا ہے مکس نیوز کے مکس اسپیشل میں۔ ہم ان کی شخصیت کے اور کئی پہلو آپ کے سامنے رکھتے ہیں اور پھر دیکھیں گے
کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی سیرت کے نقوش ان میں کس طرح پھیلے ہوئے تھے اور کس طرح وہ تجلیات نبوت منعکس ہوتی تھیں، اور ہر صحابی کی ایک نرالی شان جو ہے ہمیں نظر آتی ہے۔ صحابہ کرام رضوان اللہ علیہم اجمعین کے حوالے سے جب ہم تذکرہ کرتے ہیں تو یہ بات ہمیشہ آپ کے اور میرے پیش نظر رہے کہ جس جس چیز کو، جس جس شخصیت کو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سے نسبت حاصل ہوئی وہ منور ہو گئی اور زمانے کے لیے امان کا سبب بن گئی۔ حتیٰ کہ جب کبھی تابعین کے زمانے میں لوگ جنگوں میں جاتے تھے تو وہ ڈھونڈتے تھے کیا اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے صحابی کوئی موجود ہیں، ان کو ساتھ لے جاتے تھے، ان کے وجود کی برکت سے اللہ تعالیٰ ان کو فتح اور نصرت عطا فرماتا تھا۔ اسی لیے حضرت عبداللہ ابن مسعود رضی اللہ عنہ نے بڑا خوبصورت تبصرہ کیا کہ اصحاب رسول صلی اللہ علیہ وسلم اللہ کی وہ مقدس جماعت ہے جنہیں اللہ تعالیٰ نے اپنے نبی صلی اللہ علیہ وسلم کی صحبت کے لیے چنا ہے، اور یہ وہ شخصیتیں ہیں جن کی نیکی کے چشمے، سر چشمے ان کے دل سے پھوٹتے تھے، علم کے حوالے سے بہت گہرے تھے، معاملات میں تکلف سے کام نہیں لیتے تھے، اخلاص سے بھرے ہوئے تھے، اور یہ ایسی جماعت ہے جن کا احترام کرنا تمہارے اوپر لازم ہے، اور ان کے قدم بہ قدم، نقش قدم کے اوپر چلنا جو ہے وہ تمہارے لیے نجات کا سبب ہے۔ بلا شبہ یہ جماعت صراط مستقیم کے اوپر گامزن تھی۔ تو نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے اصحاب ہوں یا اہل بیت اطہار ہوں رضوان اللہ علیہ مجمعین، ہمارے لیے قابل احترام ہیں۔ ہم تو اس قبیلہ عشق سے تعلق رکھتے ہیں کہ رسول رحمت صلی اللہ علیہ وسلم کی طرف منسوب خاک کا ذرہ بھی کیوں نہ ہو، وہ بھی ہماری آنکھوں کا سرما قرار پاتا ہے۔ شاعر مشرق علامہ اقبال رحمۃ اللہ علیہ نے فرمایا تھا، خیرہ نہ کر سکا مجھے جلوہ دانش فرنگ، سرما ہے میری آنکھ کا خاک مدینہ و نجف۔ تو ایک بات ہمیشہ ذہن میں رہنی چاہیے کہ دین اسلام میں مرکزی حیثیت رسالت مآب صلی اللہ علیہ وسلم کی ذات کو حاصل ہے، باقی جتنی عزتیں اور عظمتیں نصیب ہوتی ہیں وہ آپ علیہ الصلوۃ والسلام کی نسبت سے ہی عطا ہوتی ہیں۔ کوئی شخص حضور علیہ الصلوۃ والسلام کی ذات کو مائنس کر لے اور سمجھے کہ دوسرے کی شان زیادہ ہو گئی ہے تو یہ شریعت میں کسی طرح بھی روا نہیں ہے۔ علامہ اقبال رحمۃ اللہ علیہ نے اسی لیے کہا، معاذ حکم نسبت او ملتیم، اہل عالم را پیام رحمتیم۔ ہم نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی نسبت کے حکم کی وجہ سے ملت بنے ہیں، اور اسی وجہ سے ہم اہل عالم کے لیے، دنیا والوں کے لیے رحمت کا پیغام ہے۔ نظر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی ذات پر رہے تو امت بنتی ہے، اور نظر نیچے آ جائے تو فرقے بنتے ہیں۔ ہمیں امت بن کر سوچنے کی ضرورت ہے۔ جس طرح علامہ نے کہا تھا، منفعت ایک ہے اس قوم کی، نقصان بھی ایک، ایک ہی سب کا نبی، دین بھی ایمان بھی ایک، حرم پاک بھی اللہ بھی قرآن بھی ایک، کچھ بڑی بات تھی ہوتے جو مسلمان بھی ایک، فرقہ بندی ہے کہیں اور کہیں ذاتیں ہیں، کیا زمانے میں پنپنے کی یہی باتیں ہیں۔ صحابہ کرام کا جب ہم تذکرہ کرتے ہیں اور ان کی اپنی محبت کے انداز دیکھتے ہیں تو انسان حیرت میں پڑ جاتا ہے، اور قرآن کریم نے جو ہمیں ان کی بنیادی صفت بیان کی ہے وہ یہ ہے کہ والذین معہ اشداء علی الکفار رحماء بینہم، کہ جو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی معیت اور صحبت سے فیض یاب ہوئے ہیں، ان کی ایک ہی پہچان ہے کہ وہ کافروں پر سخت ہیں اور آپس میں رحیم و کریم ہوتے ہیں۔ ہو ہلکا یاراں تو بریشم کی طرح نرم، رزم حق و باطل ہو تو فولاد ہے مومن۔ حضرت عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہ کا تذکرہ ہو رہا ہے۔ آپ انہی خوش نصیب ہستیوں میں سے ہیں جنہوں نے نور نبوت کو حاصل کیا، اپنے سینے میں اتارا، ان اداؤں کو آگے آنے والی نسلوں تک پہنچایا۔ یقیناً آپ کے بڑے فضائل ہیں، اور ان فضائل میں دو چیزیں میں خصوصی طور پر عرض کرنا چاہتا ہوں۔ ایک ان دو میں سے پہلی چیز تو یہ ہے کہ ایک غزوہ کے لیے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے، ایک جنگ کے لیے آپ کو روانہ فرمایا، شاید دومت الجندل کی مہم تھی،
और खुद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनके सर के ऊपर इज्जत का अमामा रखा, खुद अपने सर अनवर से, इनके सर अनवर पर अमामा रखा अपने हाथ से और झंडा इनके हाथ में दिया। ये बहुत बड़ा एजाज़ था। इसी तरह एक मर्तबा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनके पीछे नमाज पढ़ी, गालिबन ये ग़ज़वा तबूक था। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब तशरीफ़ लाए तो हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ़ नमाज अदा कर रहे थे, आप इनके पीछे खड़े हो गए। एक और भी सहाबी थे, एक रकात गुज़र चुकी थी, तो जब मुकम्मल फरमाई तो सहाबा किराम परेशान हो गए कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मौजूदगी में कोई सहाबी नमाज पढ़ाए, ये कैसे मुमकिन हो सकता है। तो रसूल रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस गलत फहमी का इज़ाला फरमाया कि ज़िंदगी में एक आध मौका अल्लाह ताला ज़रूर ऐसा पैदा करता है कि जिसमें नबी अपने उम्मती के पीछे नमाज अदा करता है। तो तसल्ली दी। तो इस हवाले से ये फजीलत भी इनको मिली कि ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इमाम बने, और ये शर्फ इनके अलावा हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह अन्हु के पास है। तो हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ़ रज़ी अल्लाह अन्हु की जहाँ तक शख्सियत के और पहलू हैं, उन पहलुओं में से एक पहलू ये भी है कि आपसे कई रिवायात जो हैं वो मरवी हैं। उनमें से एक रिवायत ये है कि मल्ला यरहम ला युरहम, जो इंसानों पर रहम नहीं करता उसके ऊपर भी रहम नहीं किया जाता। इसी तरह अशरा मुबशरा वाली रिवायत जो है वो भी आपसे मरवी है हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ़ से। और इसके अलावा कुछ और भी रिवायात हैं जो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बयान करदा जो अहादीस मुबारका हैं वो आपसे मरवी हैं। मसलन इनके जिस तरह के मैं अर्ज़ कर रहा था, अशरा मुबशरा वाली रिवायत है। और एक और हज़रत उमर रज़ी अल्लाह अन्हु ने इनको कहा फ़अंता इंदना अदलुन, कि आप का जो वजूद है हमारे दरमियान अदल का एक मेयार है कि आप जिस तरफ होंगे उसी तरफ अदल होगा। और ये भी खुसूसियत हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ़ रज़ी अल्लाह अन्हु को हासिल है कि हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम के सहाबी जब हज़रत फ़ारूक आज़म रज़ी अल्लाह अन्हु अमीरुल मोमिनीन थे, और अमीरुल मोमिनीन उस वक्त शाम के दौरे पर थे, इसी दौरान वबा फूट पड़ी ताउन की, तो उन्होंने पलटना चाहा। तो हज़रत अबू उबैदा बिन अल-जराह ने इसकी भरपूर मुखालफत की और कहा कि आप शाम ज़रूर जाएंगे, कि आप तकदीर इलाही से फ़रार होना चाहते हैं। उस वक्त हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ़ रज़ी अल्लाह अन्हु आ गए और आपने अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस बयान की और फरमाया कि हुज़ूर अलैहिस्सलाम का इरशाद है, जब तुम किसी शहर में वबा की खबर सुनो तो वहाँ न जाओ, और अगर तुम वहाँ पहले ही मौजूद हो तो वहाँ से मत निकलो। तो आपके इस फरमान के ऊपर हज़रत उमर रज़ी अल्लाह अन्हु जो है वो वापस पलटे और उसमें नहीं गए। और मुश्किल से मुश्किल वक्त में जब कभी उलझन होती थी तो हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ़ रज़ी अल्लाह अन्हु के मशवरे को तस्लीम किया जाता था। मसलन इराक़ पर जब मुहिम भेजने का वक्त आया तो वहाँ सरकशी बहुत बड़ी हुई थी, तो सब ये तायीद कर रहे थे कि हज़रत फ़ारूक आज़म रज़ी अल्लाह अन्हु को सिपह सालार बनाकर उधर भेजा जाए और उनकी सरकूबी की जाए। लेकिन हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ़ तनहा अकेले थे जो कहते थे जी मैं इसकी मुखालफत करूँगा, मैं कभी इसकी तायीद नहीं करूँगा। फिर जब दलील दी तो उसके बाद सब ने उसकी तायीद की, और फिर हज़रत फ़ारूक आज़म रज़ी अल्लाह अन्हु वहाँ तशरीफ़ नहीं ले गए। आपने फरमाया अमीरुल मोमिनीन जब आप किसी लश्कर को भेजेंगे, खुदा ना खास्ता अगर वो शिकस्त से दो चार होता है तो वो आपके भेजे गए लश्करों में से एक लश्कर की शिकस्त होगी, और अगर आप उसकी क़यादत करेंगे और खुदा ना खास्ता हज़ीमत उठानी पड़ती है तो वो इस्लाम की हज़ीमत शुमार होगी। आपके इस मशवरे की वजह से सब ने इसकी तायीद की और हज़रत फ़ारूक आज़म रज़ी अल्लाह अन्हु जो है वो जाने से रुक गए। और हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ़ रज़ी अल्लाह अन्हु की शख्सियत को जब हम देखते हैं तो उन चीज़ों में जो आपके तफर्रुदात हैं, जो सिर्फ आपको नसीब हुई हैं चीज़ें, किसी और को नसीब नहीं हुई बहुत ज़्यादा लोगों में से, उनमें से एक चीज़ जैसा कि मैंने अर्ज़ किया आप अशरा मुबशरा में से हैं, ये बहुत बड़ी फजीलत है।
ذوال ہجرتین ہیں، 2 ہجرتیں آپ نے کی ہیں، یہ اور بڑی فضیلت ہے۔ تیسرا یہ ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے آپ کے پیچھے نماز ادا کی ہے، یہ بھی بہت بڑی فضیلت ہے۔ امہات المومنین کی خدمت کے لیے آپ نے اپنے آپ کو وقف کیا ہوا تھا، یہ اور فضیلت ہے۔ اور حضرت عبد الرحمن ابن عوف کو کئی مرتبہ خلیفہ بننے کی دعوت دی گئی، لیکن آپ نے اسے تسلیم نہ کیا، یہ بھی آپ کی فضیلت ہے۔ حضرت فاروق اعظم رضی اللہ عنہ پر جب حملہ کیا گیا، آپ زخمی تھے، تو اس وقت ان کی جگہ پر نماز پڑھانے والے بھی حضرت عبد الرحمن ابن عوف تھے۔ اور جب مدینہ طیبہ میں آئے تھے تو اس وقت کچھ بھی پاس نہیں تھا، لیکن دیکھتے ہی دیکھتے اتنی اللہ تعالیٰ نے ان کو دولت عطا فرمائی کہ چند ایک چیزیں میں ایک دفعہ پھر مربوط طریقے سے بیان کر دیتا ہوں تاکہ ہمیں سمجھنے میں آسانی ہو۔ مثلا ایک مرتبہ آپ نے 4000 دینار خرچ کیے، ایک بار 40,000 دینار راہ خدا میں دیے، ایک بار 500 گھوڑے مجاہدوں کو دیے، ایک بار 1,500 اونٹ اللہ کے راستے میں دیے، وفات کے وقت 50,000 دینار خیرات کرنے کی وصیت کی، ایک مرتبہ آپ بیمار ہوئے تو اپنا 1/3 مال خیرات کرنے کی وصیت کی، مگر اللہ نے شفا عطا فرمائی تو وہ مال اپنے ہاتھوں سے جو ہے وہ آپ نے خرچ کیا۔ ایک بار صحابہ کرام سے کہا کہ جو اہل بدر سے ہو اسے فی کس 400 دینار میں دوں گا۔ ایک بار ایک دن میں 1.5 لاکھ دینار خرچ کیے، رات کو حساب لگایا، پھر بولے کہ میرا سارا مال مہاجرین و انصار پر صدقہ ہے، حتیٰ کہ میری قمیص فلاں کو اور میرا امامہ فلاں کو دے دو۔ حضرت جبریل امین حاضر ہوئے، عرض کی یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، حضرت عبد الرحمن ابن عوف کے صدقات قبول، انہیں بے حساب جنتی ہونے کی بشارت دے دیجئے۔ آپ نے 30,000 غلام آزاد کیے اپنی زندگی میں، اور امہات المومنین کی خدمت میں ایک باغ پیش کیا جو 4 لاکھ درہم میں فروخت ہوا۔ یہ آپ کی شخصیت کے پہلو ہیں۔ تو ملتے ہیں ایک وقفے کے بعد اور آپ کی شخصیت کے مزید پہلو ہم سامنے رکھتے ہیں اور دیکھتے ہیں کہ آفتاب نبوت کی شعائیں ان کے وجود میں کس طرح منعکس ہوئیں اور کس طرح انہوں نے دنیا کو روشنی، تابانی اور ہدایت کے نور سے آشنا کیا۔ انتظار کیجئے، ملتے ہیں بریک کے بعد۔ This program is sponsored by Shama Banaspati and Cooking Oil, Viz Wash, Gulistan Property Marketing, SM Foods, Volca Foods International, Muslim Group of Schools and Colleges, Al Kareem Builders, and Al Ghafoor Beverages. ویلکم بیک ناظرین، ہم تذکرہ کر رہے ہیں نور شخصیت، جن کی شخصیت سے جس طرح مرغابی پانی میں رہتی ہے اور جب اڑتی ہے تو اس کے پروں پر پانی کا ایک قطرہ بھی نہیں ہوتا، دنیا کے اندر رہتے ہوئے اتنی زیادہ تجارت کرنے والے، اتنی زیادہ سخاوت کرنے والے، لیکن کمال ہے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی صحبت کے یہ اثرات ہیں۔ ایک مرتبہ آپ صلی اللہ علیہ وسلم نے انہیں نصیحت فرمائی کہ عبد الرحمن یہ کیا کرو تو تم جنت میں جلدی داخل ہو جاؤ گے، اور یہ شرف پھر آپ کو ملا کہ اغنیاء میں سب سے پہلے جو جنت میں داخل ہوں گے وہ حضرت عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہ، مالدار لوگوں میں سب سے جلدی جنت میں داخل ہونے والے سب سے پہلے وہ حضرت عبد الرحمن ابن عوف ہیں۔ اور آپ کی شخصیت کے حوالے سے 2 باتیں عشرہ مبشرہ سے تعلق رکھنے والے 2 صحابہ کی، ایک حضرت سعد بن ابی وقاص رضی اللہ عنہ کے حوالے سے ہے۔ آپ کے بیٹے ابراہیم بن عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہم فرماتے ہیں کہ میں نے اپنے والد جناب عبد الرحمن ابن عوف کے جنازے میں سیدنا سعد بن ابی وقاص کو دیکھا، وہ فرما رہے تھے اے عبد الرحمن ابن عوف، آپ دنیا سے اس حال میں جا رہے ہیں کہ آپ نے اس کے ساتھ اپنے آپ کو ذرا بھی آلودہ نہیں کیا۔ یہ بہت بڑی گواہی ہے۔ ایک 10 خوش نصیب جن کو ایک نشست میں
जन्नत की बशारत मिली है। वैसे तो बेशुमार शख्सियात को हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जन्नत की बशारतें दी हैं। मसलन हज़रत खदीजतुल कुबरा हैं, हज़रत फ़ातिमतुज़ ज़हरा सलामुल्लाह अलैहा हैं, जिनको जन्नती ख़वातीन के सरदार होने की बशारत दी। जनाब हसनैन करीमैन हैं, जिनको जन्नती जवानों के सरदार होने की बशारत दी। हज़रत अबू बकर और हज़रत उमर हैं, जिनको अधेड़ उमर लोगों के सरदार होने की जन्नती लोगों के सरदार होने की बशारत दी। और हज़रत रबिया, जिनको जन्नत में रफ़ाकत की बशारत दी। बेशुमार लोग हैं जिन्हें जन्नत की बशारतें मिली, लेकिन ये 10 वो खुश नसीब हैं जिनको एक निशिस्त में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जन्नत के सर्टिफिकेट तकसीम किए हैं। तो उन 10 खुश नसीबों में से एक की गवाही आपने सुन ली। दूसरी शख्सियत मौलाए कायनात हज़रत अली मुर्तज़ा रज़ी अल्लाह अन्हु की है। आपने फरमाया है अब्दुर्रहमान इब्न औफ, जाओ तुमने दुनिया का बेहतरीन हिस्सा पा लिया और गदले यानी मट्टी वाले हिस्से को छोड़ दिया। यानी अक्लमंद तो वो होता है ना जो अपनी आखिरत को बचाता है। हज़रत अमीर कबीर सैयद हमदान रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि वो आदमी कितना बेवकूफ़ है जो पुल के ऊपर अपनी इकामत इख्तियार कर लेता है और वहाँ मुस्तकिल घर बनाता है। तो ये दुनिया तो एक पुल है आलम अरवाह से, जिससे गुज़र कर हमने आलम आखिरत की तरफ जाना है। लेकिन जो मुस्तकिल इकामत इख्तियार करते हैं यकीनन वो परेशान होते हैं। और आपका अमीर कबीर रहमतुल्लाह अलैह का बड़ा खूबसूरत एक दूसरा फरमान है। आप फरमाते हैं, ज़िंदगी सांसों का एक महल है, जब हम सांस एक ले लेते हैं तो हमारी ज़िंदगी के महल से एक ईंट निकल जाती है। और हम तो वो हैं जिनकी ज़िंदगी के महल से मुसलसल ईंटें जो हैं वो सरकती जा रही हैं, और फिर भी हम गफलत में हों। यकीनन इस तरफ तवज्जो करने की ज़रूरत है। तो हज़रत अली मुर्तज़ा रज़ी अल्लाह अन्हु का ये फरमान कि ए अब्दुर्रहमान इब्न औफ, जाओ तुमने दुनिया का बेहतरीन हिस्सा पा लिया और गदले हिस्से को छोड़ दिया, ये बहुत बड़ी गवाही है। और हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ रज़ी अल्लाह अन्हु के महामिद और आपके जो महासिन हैं उनमें एक बात बड़ी दिलचस्प ये भी है कि आप अहले बैत की खिदमत किया करते थे। ये दिलचस्प बात है। और अहले बैत का एहतराम करना, उनकी खिदमत करना, अहले बैत नबूवत की कफ़ालत की ड्यूटी सर अंजाम देना, ये बड़ी फजीलत की बात है। और उम्महातुल मोमिनीन रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन जो है वो हमेशा हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ को दुआएं दिया करती थी कि अल्लाह जन्नत की सबील से तुझे सैराब करे। और उम्महातुल मोमिनीन को ये भी ज़हन में रहे कि वो कोई पैसे लेकर रख नहीं लेती थी, वो भी आगे अल्लाह के रास्ते में तकसीम कर देती थी। और ये बड़ा दिलचस्प उसलूब था। लेकिन हर आदमी की ख्वाहिश होती थी कि मैं अपने हिस्से का अल्लाह के रास्ते में खर्च करूँ। वो कोई हदिया आता था, तोहफा आता था, वो कबूल कर लेते थे, फिर अल्लाह के रास्ते में तकसीम कर देते थे। मसलन मुझे याद आता है एक गज़वा से, एक जंग से चादरें आई, मुहिम से बाले गनीमत आया, तो हज़रत माज इब्न जबल रज़ी अल्लाह अन्हु को हज़रत उमर ने उनका हिस्सा दिया, तो उन्होंने तकसीम कर दिया, किसी आगे दे दिया। दोबारा वो हिस्सा आया तो आपने सोचा कि ये खुद तो पहनते नहीं हैं, आगे दे देते हैं, तो चलो किसी और को दे दे, और इनको सादा सा कपड़ा दे दे, आगे ही इन्होंने देना है। तो हज़रत माज इब्न जबल ने वो चादर उठाई और गुस्से में आ गए और फेंक दिया। और हज़रत उमर रज़ी अल्लाह अन्हु के कहने लगे, आपने ऐसा क्यों किया है? तो उन्होंने वजाहत की, उन्होंने कहा कि मैं ये चादर आपके सर पर दे मारूंगा। हज़रत उमर रज़ी अल्लाह अन्हु ने अपना सर नीचे किया और फरमाया, मेरा सर हाजिर है माज, मेरा सर हाजिर है, लेकिन बूढ़े आदमी पर शफकत से पेश आता है। कैसे मोहब्बत के अंदाज थे। हज़रत सलमान फारसी रज़ी अल्लाह अन्हु जब एक गज़वे से चादरें आईं, एक एक चादर का लिबास बनाया लोगों ने। हज़रत उमर दराज कामत थे, एक चादर से तो नहीं बन सकता था, तो वो गुफ्तगू कर रहे हैं। हज़रत सलमान फारसी ने टोक दिया कि हम आपकी गुफ्तगू नहीं सुनेंगे। सख्ता तारी हो गया। अमीरुल मोमिनीन जिसके नाम से कैसर और किसरा कांपते हैं, वो अपने बेटे को बुलाते हैं, अब्दुल्ला किधर हो, गवाही दो। वो गवाही देती हैं कि जो चादर मेरे हिस्से की थी वो मैंने अपने अब्बा जी को पेश की है, तो इस तरह लिबास बना है। तो हज़रत सलमान फारसी तड़प उठे, अब अमीरुल मोमिनीन आप फरमाएं, हम आपकी सारी बातें सुनेंगे। ये मेयार था, ये ज़िंदगी थी। यानी दुनिया में रहकर भी एक ये है कि आदमी दुनिया उसकी तरफ से नज़रें फेर ले, एक ये है
کہ آدمی دنیا سے نظریں پھیر لے اور دنیا پیچھے پیچھے اس کے اپنا دامن گھسیٹتے ہوئے آئے، لیکن وہ اس کی طرف نظر ہی نہ اٹھائے اور اس کی نظر اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی رضا کی طرف ہو، تو یقیناً یہ بڑی سعادت کی باتیں ہیں۔ حضرت عبد الرحمن ابن عوف رضی اللہ عنہ انہی مقدس اور پاکیزہ نفوس میں سے ایک نفس زکیہ ہیں جن کو اللہ تعالیٰ نے اتنی بڑی عظمتیں اور رفعتیں عطا فرمائی تھیں، جن کا نام لے کر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جو ہے وہ خوشی کا اظہار فرماتے تھے۔ ہم اس طرح کی نشستوں میں، اس طرح کے پروگرامز میں، اس طرح کی مجالس میں اس طرح کے تذکرے سنتے ہیں، سنتے رہیں گے۔ مکس نیوز کا اسپیشل یہ پروگرام جو ہے آپ کے سامنے اسی طرح کے اور دلچسپ پروگرامز جو ہے وہ لاتا رہے گا، جس سے آپ کے صرف ذہن کو نہیں بلکہ قلب و روح کی گہرائی کے اندر اثر کرنے والی چیزیں جو ہیں وہ موجود ہوں گی، جو صرف آپ کو ذہنی تسکین دینے کا سبب نہیں بنیں گی بلکہ قلب و روح کی پیاس کی سیرابی کا سبب بنیں گی۔ اللہ تعالی ہمیں ان شخصیات کی تعلیمات پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ ناظرین، مکس اسپیشل سے ڈاکٹر سعید احمد سعیدی کو اجازت دیجیے۔ انشاءاللہ جب کبھی اللہ نے مقدر میں ملاقات رکھی تو ہم دوبارہ مل بیٹھیں گے اور یہ محبت کی باتیں اور محبت کی رمزیں پھر چھیڑیں گے۔ اللہ تعالی ہمیں دنیا اور آخرت کی بھلائیاں عطا فرمائے، آسانیاں عطا فرمائے، آسانیاں تقسیم کرنے کا شرف عطا فرمائے۔ پاکستان کو اللہ تعالی حفاظت اور سلامتی کی نعمت سے بہرہور فرمائے۔ بہت شکریہ۔ This program is sponsored by Shama Banaspati and Cooking Oil, Viz Wash, Gulistan Property Marketing, SM Foods, Volca Foods International, Muslim Group of Schools and Colleges, Al Kareem Builders, and Al Ghafoor Beverages.